Hadien ka jingsait khuid ka jong u kpa ïa la ka jong ka khun ka Sonam Raghuvanshi, ba kam shym la don kti satia ha ka jingpynïap ïa u lok jong ka u Raja Raghuvanshi, bad ba ka Sonam kam tip ei ei ïa kane ka jingjia. La mih sa ka kmie jong ka Sonam ban da rap jot ïa la ka jong ka khun, da kaba ong ba ki dei tang ki jingkynnoh ba shu thok ba ka Sonam ka phah pynïap ïa la ka jong u lok ba dang shu dep ïathoh. Ka kmie jong ka Sonam ka la ong ruh ba dei ban phasi ïa kiba don kti, bad ruh ba lada ka Sonam ka don kti ha kane ka kam pynïap, ma ka ruh ka dei ban ngat ha kajuh ka jingpynshitom. सब झूठे आरोप है, सब झूठे हैं। क्या, किस जांच की मांग करती हैं आप? जांच होए, जो भी जांच होए, जो जांच होए कि किसने क्या करा। सब झूठे हैं। कोई गिरफ्तार नहीं करा उनने। सोनम ढाबे पे गई, ढाबे वाले से फोन लिया और फोन लगाया उसके भैया को, फिर क्या गिरफ्तार करा? सब झूठे ही है। जब एक बात झूठे, सब बात झूठे। अब मेरे को नहीं मालूम। हिसाब लगा के हो जाता काम क्या कुछ भी? मैं यहाँ से मैं हिसाब लगा लूँ, सब हो जाएगा क्या? सब उनने तो अभी तक साथ देते तो इतने दिन नहीं लगते ना, वहीं पकड़ लेते जो भी थे करने वाले उनको। अगर पुलिस, हाँ, अगर वो साथ देती तो वहीं पकड़ लेती जो भी था उसको। अब जो भी जांच होए वो होए, मैं अब कुछ नहीं जानूँ, बस जांच करो।